बाबा मु ठीक शुणुची बाबा आपण स्त्री आपण सान भाई को सब सत कथा कही हाँ बाबा से एक कथा भी कहते आपण सन्तान गर्भरे मिछ दुनिया सत मुंड टेकी मान दुर्घटना निश्चय आपण सान भाई किए डाणी के नबक आसती जदि आपण दोष बाहर सी आपन को जमा छाड़िबेनि बाबा ना सी आवर किछि घाटी करि परिबोनी आ ए कथा भी कहचंती से डाणी पेटरे थिला छुआटार डीएनए टेस्ट हो जदि आपण किछि दोष बाहर आपन को जमा छाड़िबेनि काठोरा उतारी नेबे से किछि करि परिबोनी आइबो निश्चय भाईबो ये मसाला डाड़ी चिरगुण माने तुमको अभिशाप दउचंती तमे माने मरिबो तमे माने किछि करि परिबोनी तमे आमे परा नित्य संसार छिन्न संसार मोहमाया हमर किछि करि परिबोनी तमे कोन करिवो स्मृति मो प्रियतमा अरे जा तू अरे जा अरे जा पूछी बड़ा आठो बाबा आता कोण पेट्रोल एटा आवर पेट्रोल ढाल अरे ढाल पहुंचे
ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ କାହା କିଛି କରେ ହେଲା ତୋ ଗର୍ଭରେ ବଢୁଥିବା ପିଲା ଯଦି କହିଦିଅ ଏ ସଂସାର ମିଛ ଏ ଜୀବନ ତୁଚ୍ଛ ମିଛ ମହମାୟ ସଂସାର କାଇ ପାଇବା ପାଇଁ କେବଳ ଗୋଟାଏ ମନ୍ତ୍ର ବୋଲ ହର ହର ଚଣ୍ଡୀ हर चंडी ନାଇଁ ଦେଖ ମତେ ମାରନି ମତେ ଛାଡ଼ିଦିଅ ମୁଁ ପଳେଇବି ପଳେଇଯିବି ଛାଡ଼ିଦିଅ ମତେ ମୁଁ ତ ପଳେଇ ଯା। ମତେ ଛାଡ଼ିଦିଅ ପଳେଇ ଯା ବାବା ଏବେ ସାଧନାରେ ଅଛନ୍ତି ପଳେଇଯିବି ମୁଁ ପଳେଇଯିବି ଏଠୁ ମୁଁ ତ ବର୍ତ୍ତମାନ ପଡ଼ୁଛି ମତେ ମାରନି ମୁଁ ପଳେଇଯିବି ଏଠୁ ପଳେଇଯିବି ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ଠିକ ଅଛି ଏଇଟାକୁ ଖାଇଦିଏ ଏଇଟା କ'ଣ ପାପ ବିନାଶ ନର୍କ ହରଣକାରୀ ଔଷଧ ତତେ ଘାଣ୍ଟୁଥିବା ପାପ ସବୁଦିନ ଧୋଇ ହେଇଯିବ ତତେ ଘାଣ୍ଟୁଥିବା ନର୍କ ସବୁଦିନ ପାଇଁ ସଫା ହେଇଯିବ ଦେ ଖାଇଦେବା अरे खाई दे कि तो पेट्रोल से कपड़ा को नष्ट कर दे ଏଇଟା ଗର୍ଭନିରୋଧକ ଔଷଧ ନାଇଁ ମୁଁ ଖାଇବି ଆଉ ତା ନହେଲେ ଏ କାଳି ବାବା ଧରା ପଡ଼ିଯିବ